गुजरात के अहमदाबाद ले एक ठन दर्दनाक खबर सामने आए हवे। जी हाँ, एक ठन विमान अहमदाबाद से लंदन के लिए उड़ान भरत रही हवे। यही दौरान में क्रैश हो गया। वहाँ 242 यात्री सवार रही हवे, जिकर मन के जिंदगी और मौत के ऊपर में भारी पड़ गया हवे। पूरा के पूरा आग के लपटा पूरा विमान में देखे जा सकत हवे और एक तस्वीर भी सामने आया हवे, जो बहुत डरावना हवे। बताए जात हवे कि अहमदाबाद से लंदन के तरफ जावत रही हवे, लंदन जावत रही हवे। एयर इंडिया के विमान है। यही दौरान में टेक ऑफ होत रही, यानी उड़ान भरत रही हवे। यही दौरान में ये हादसा हुई हवे। हादसा इतना गंभीर हवे कि पूरा के पूरा आग के लपटा फैल गए हवे और के जन घायल हवे, के जन हताहत हवे, एकर अभी ठोस जानकारी नहीं हवे है। और एकर लिए अब पूरा के पूरा शासन प्रशासन हा सख्त निगरानी करत हवे और जिन घायल हवे तेमन ला अस्पताल पहुंचाए के कोशिश होवत हवे है। और कौन कौन एमे झुलसे हवे, कुछ अउ होए हवे, एकर जानकारी लेके कोशिश होवत हवे। यानी दर्दनाक हादसा होए हवे है। अब पूरा के पूरा एक चर्चा के केंद्र बन के हवे है कि एयर इंडिया प्रतिष्ठित विमान कंपनी एकरो साथ भी हादसा होए हवे और टेक ऑफ के समय में होए हवे। यानी दर्दनाक घटना हवे। मामला में आप मन के विचार का है संगवारी हो तेला बताओ।